मोय का पता का फूफा के जे को ना है। रामधई ले ससुर सात पेई की कसम सौगंध खा रहा, मैंने जो औरत नहीं करी। अरे जब मोय लड़का से पूछ लो भाई, का कहो मम्मी के संग गई ना, का कहो बता। फूफा ने मम्मी को हाथ पकड़ लिया। अब देख लो, अब देख लो। अरे अब देख, पूछ लो सास के, पूछ लो, पूछ लो सास के, हमारो। कहाँ गओ, भग गओ फूफा? भग गओ का नहीं? और चले तो गए, पहुँचा गया मैंने समझा बुझा के। समझा बुझा के। बैठ दे, बैठ। कौन तुम पड़े थे? भूसा में घुसे थे का? तो हम भूसा दिखा रहा है, मैं भूसा की भक्कू में मूड़ा दए तो। ये हम भूसा दिखा रहा है। अब ये बात है, का करने? अब का करने? अब जा कह देती के 4-5 महीना, 8-10 साल में आइयो, सो मिल लिया, का दिक्कत है? मैं पैसों की कह रही। पैसों की? हाँ। अब का कहत पैसों? अब का कहत, कछु सोच, कछु सोच। मैं का सोचूं? कछु तो सोचते हैं कि कैसे इनसे छुटकारा पाओ जाए। जैसे ले आ जाए तो का ही। अब पहले तो बता इतनी लेन लगी रहती आदमन की, घने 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 आउते मंगावे के लाने। अब कम से कम अब ये कही जाओ सोई के लाने, कछु सोच तो, कछु तो सोच। सोच, कछु सोच। तुम सोचो, मैं का सोचो, तो भाई तो ले आए थे। मुझसे का कह रहा सोचबे की? आइडिया, आइडिया। का आइडिया? अब एक काम कर, कौंस खा पहले, कौंस खा। अब जाके मैंने हम, अब जैसी फूफा आया पड़ो, ठीक है, हम इतनी लुके रहे नावा के माए, हाँ। पड़ो दिन भर के लाने लुक जाए हम एक जगह। अब जैसे ही फूफा आए, सो वैसे ही तुम्हें कहने के जो ई घर में पड़ो तो हमारे संग है। ठीक है? हाँ। फिर बाकी सब हम निपट ले, टेंशन ना लो। और इते भीतर पेड़ के फूफा, हाँ। और ये क्यों इतना लगा देना, ऐसे चिल्लाने के, "बचाओ, बचाओ, बचाओ।" हाँ। तो बस ले बे चुक गए हैं। फिर कौन ज्यादा कछु करनी है, बस इत्तो तो करनी ही है। बस फिर नहीं देने अपन कोऊ के रुपया, ठीक है? अब बस, अब पड़ो की भाई बाट हेर लो, पड़ो जैसी आओ तुम्हें भीतर पेड़ के और चिल्लान लगने के, "कोऊ है का, बचाओ, बचाओ," सो इतने में हम आ जाए, तो हम लठा टोर दें, टेंशन ना लो तुम, ठीक है? ठीक है, तो फिर अब कर ले जो कुछ करने सो है। पड़ो की देखा है। हाओ, हाओ। ले, तो 150 रुपया और लग गए। अब जा रहा है, उन्हें पड़ो की कही थी, आज पड़ो ही तो है। अब जा से अब मंगा है। सही से धावा तनक, सही से धावा। अब बताओ ससुर, गैस है नहीं है तो गलावा है। अब जा कही मैंने, अब आज आऊँ ना फूफा, हाँ, हाँ। तो आज मैं तो लुको जात हूँ, हाँ। और तू तो दो में बैठी रहा। और जैसे यास जैसो हमने कही थी, वैसे ही करना बिल्कुल, ठीक है? जा तो फिर जल्दी जा। अब मैं लुकबे को कोई व्यवस्था बना लेबो। अच्छा, आज कौन गओ सुनील? वे नहीं आते। लेओ, अब मैंने का कही थी कि कह दियो उसे कि पैसों उन्हें फूफा, तो आज फिर नहीं मिलू। अब कौन ने कहा है? अच्छा, ने कहा है। अब का करने बहू, जो तो बताओ पहले, देने के नहीं देने, उखा से का करने हैं। अब हमारे भी तो अच्छा, फांसी ठीक है, फूफा, वहाँ कहाँ खड़ी? अरे अब लो भीतर का करने, मैं तो इतई बैठू। फूफा जी का तुम वहाँ बैठे, मोय अच्छो नहीं लगा, देखो गंदगी मंदगी रही ना भीतर। अरे सब का हो गई, का बंग में बैठी है? भीतर भी है, हम तुम्हें देख के लुक, यहाँ आ जाओ भीतर। अच्छा, भीतर है? हाँ, भीतर आ जाओ। ससुर देखो तो, हाँ। का लुकने तो पैसा नहीं है, सो के दे तो मुँह पे। हाओ, हाओ, और है। बचाओ, बचाओ, बचाओ। ओ बहू लगी तो जो, बचाओ, बचाओ, राम जी ने कसूरी को जो को कह दो तेने। हम तो जो है कि हम ये तो कहते हैं, कौन लगी तो कहेंगे। बचाओ, कौन है? का होगा? लगी। का होगा? ये इतना का होगा? का होगा? ओ भगवान हो। का होगा? ओ भगवान हो। ओ भगवान, ओ बाप रे, ये बुड्ढा पता है अंदर लो जाके हम हाथ पकड़ रहा तो। ओ बाप रे, ओ मतोई दी। अरे सुनो तो गाँव भाई हो। अरे बात तो सुन ले। अरे जो हम तो बात तो सुन ले कोई। अरे जो हमारे फूफा हो के हमारे घर भाई को हाथ पकड़ो ही ने। जवा कई बात तो सुन ले, ससुर रुपया। अरे का बात सुन ले? इज्जत नहीं है का ससुर, इज्जत नहीं है का बिल्कुल? का बात सुन लेबे हम तुम्हारी? अरे तुम्हारे पैसा देने थे तो तुमने का सोच लिया? लुगाई भी है ससुर, मोई भी तो देखे ससुर सफेदी कुदई। मोन तक। अरे हट, कहाँ गया पेटी? अरे बाप रे, ओ भगवान। मोन ले ससुर, मोई बात तो सुन ले तनक। अरे का सुन ले तोई बात? हम तो ससुर आज तक बहुत जो का बवाल बना दा मैं तो। अरे हम आज तक फूफा समझत रहे, लेकिन आज तक हम जो नहीं जानत थे कि सास की जो तोई नजरें हमारी घरबाई पे है। तोए पैसा देने थे, ते हमसे तो कह तो हम देते। अरे बाप रे। हम अपने घर मकान बेच के पैसा देते, लेकिन तोई इतनी हिम्मत। बात नहीं। अरे कहाँ पैसा की बात नहीं है। Oh no! तो इतनी हिम्मत कैसे हो गई कि तैने हमारी घरबाई को हाथ पकड़ो? ये दे, कह दे, राम दी, आज लो ससुर जा सफेदी आ गई, मैंने जे काम नहीं करे ससुर, राम दी, लाखन रुपया डरे मोए ते ससुर, जो का होगो भगवान, जो का। टेंशन न ले, हम पूरा गिन गिन के हिसाब लेते, जा भीतर, भीतर जाते, भीतर जा, जाते भीतर। अरे का हम जा कही, का सुने हम, सुने का हम? बहू राम दी निपटा। अरे का की बहू, बहू कहाँ? डार्लिंग कह देते, डार्लिंग। ये ससुर आज लो जे नेगोय राम दी ऐसी नहीं रही ससुर, मोय लो रुपया ससुर, आए मन खाए मन पड़ो, लेकिन ये खा लगो फिर रहो। अरे फूफा, हम जानत नहीं हते कि आज तक नजरें जोन ऐसी हती, जोन ऐसी हो गई। हमारी घरबाई कुदऊँ हो गई नजरें। अरे राम दी नहीं आते, विश्वास मान, भगवान कसम रे, तोई घरबाई की कसम खा के कह रहा मैं आज लो ना राम दी नहीं करूँ, और तोई कसम खा रहा राम दी, ते ही मरे। मोई काहे खा रहा है, मोई काहे कसम खा रहा है, मोई कसम काहे खा रहा है? हम इत्तो जानत नहीं हते कि तोय 40,000 रुपया ले ले सते ये सो बदलो निकाय। हम जानत नहीं हते ये सो, हम जानत नहीं हते। अरे ससुर गड़ो तो छोड़ दे। अरे गड़ो का छोड़ दे, चल निकल ले पतली गली से, रंता हम पुलिस में कंप्लेन करें। पुलिस में बताएं, हम बता दी हमने। बस, बस। चल तो निकल ले। बस आगे बात। अरे हट, चल निकल ले पतली गली से। पैसन की आज के बाद चर्चा ना करिए, रंता हम पुलिस में कर। चुक गए। चुक गए, ठीक है, हम निकल ले पतली गली से। अरे हट। हाओ, हाओ। बता ले सास के, बता ले मोई घरबाई को हाथ पकड़ रहे जी आजकल के। कड़िया ही बाय हैं, कड़िया। आहा, राम दी ले देख तो, मोय तो जोई तो वो अपनो नो लगन लगा राम दी ले। देख बे चुक गा अपने 40,000 रुपया। हाँ। हाँ, देख चुक गा पैसा। हाँ। अब देख हमारे आइडिया की जांच कर पहले ते, कित्तो अच्छो आइडिया निकाल के, पता ले 40,000 के 40,000 एक फटका में चुक गए हैं। चुक गए, पता है। ऊपर से हमने दए हैं दो तीन मिला मिला के। ऐसे घुटकी ऐसी चढ़े थे हम घुटकी पे, तो ऐसी जीभ बाएं आ गई थी, देख ऐसी डई थी, देख ऐसी डई थी उकी जीभ। वो पता है, वो फिर मैं एक बार मैं फिर से चढ़ गो घुटकी पे, सुने आंखें फेर दई थी ऐसी, देख ऐसी जैसे भूत नहीं है रन लगा, वैसी फेर दई थी फिटके लेने। देख चुक गए अपने 40,000। हाँ, अब तो चुक गए। अब तो कोनो दिक्कत है नहीं यहाँ। अब नहीं है कोनो दिक्कत। अब तो ऐसी फुटका है, ये डई है, कोनो के 500, कोनो के 700, कोनो के 1000, भी तो अपन ऐसी चुटकी बजा के चुका दे। और जब नहीं चुके, सो अबे तो हाथ पकड़ो। हाँ। अब की रात तना कोई हाथ के ऊपर पकड़ो, कहाँ न। तो बे चुक जाने, समझ नहीं करेंगे। चल तो फिर अब बढ़िया तरह मछली अछली को इंतजाम करे हैं, मसाला बांट में लाए आउत हैं। हाँ। चल तो फिर ठीक है। आहा, भाई दिमाग, देख तो मोए जैसा दिमाग कोऊ को है कि दुनिया भर में नहीं है कोऊ को। बड़ो 40,000 लेबे आओ तो 40 जूता खा के गए तैसे। हाँ, भाई बात की है बची ससुर ने। का लगा दई थी रे? मोए पैसा ससुर ने का लावी धूती लगा के, और ससुर ने का खा लाए, मोए पैसा राम दी। ससुर की नौसई हुई है, नौसई में तो कस ससुर जिंदगी भर ना बनबे, जिंदगी भर ना बनबे ससुर। मैंने आज लो ससुर जी काम नहीं करी। ससुर मोए तो वैसी घबराहट सी हो रही, घबराहट सी। ऐसे करम ही नहीं करी मैंने ससुर। खा गो 40,000 रुपया चुक गए ससुर। मैं तो पहले जो है तू के ससुर रिश्तेदारी में पैसा मैं तो ससुर अपनो जान के दे दई थी। अब का करे? अब ससुर जान बची सो लाख पाए। खा तो जान दो ससुर, कौन हम करा में खा लो। ससुर पैसा नहीं है। अब आई के डुकैया की तबीयत खराब होने थी ससुर, इत्तो रुपया भली है, लेकिन का बताएं ससुर ने को नहीं दे रहा। अबे का कहे ससुर, कोनो दे दे तो को से तलाश है, वो का कहे। लेकिन को नहीं है देवे बा ससुर, ई जमाने में को काऊ नहीं दे ससुर, रुपया बहुत हराम है। का बताऊं, अपनो ही तो रुपया नहीं मिल रहा। का दद्दू उदास से बैठे इतना? मोटी सो लगा मुँह है बनने सो। अरे अब कछु ना कहो बेटा, अब जैसे बैठे सो बैठे ससुर। अब बौका अटैक आ गओ मोई ढुकाई यहाँ ससुर। भय ती है। भय ती? और तो अब रुपया नहीं मिल रहा, का बताऊं, सुबह सोचत बैठे के का करूं, का ना करूं। तुम्हारी भक्कू तो धई थी भाई, बा कहाँ गई बा? अरे अब बा ना कहो ससुर, बांट दो, ऐसो ऐसो बांट दो, पतोह से बांट दो। अब को की कहा कत, अपने घर में जाके चलो ससुर, सुनील हाँ दे ते मैंने अपने भतीजे हाँ, हाँ, हाँ। 40,000 रुपया, वही तो ससुर दे नहीं रहा, अब का बताऊं। सो लेओ ना, तुम कोई ऐसी जगह दबाव में लेओ ना, तुम्हारे घर बीमो है तो लेओ। अरे बा चाचा ना कहे, मोरी जान ले। बा चाचा कहे ना कहे, लेओ तुम तो ठोक ठोक के लेओ। अरे बेटा, तोय का बताते हैं, भली के और ठोक ठोक ससुर, मैंने ऐसे गिने पपैया से दे उसको 40,000। तुम्हें खुद पपैया से है, तुम्हें उन लोगों से गिनने, तुम लेओ ना। मोनी चाने मैंने ससुर छोड़े, मोई तो ससुर हम के ढुकाई गया, मैं जा, मैं जा, मोनी चाने में पैसा। कै नोई चाने, जो तो पता हो, का होगा, कै ऐसा होता है। अरे तोय का बताऊं ससुर, एकदम मैं गओ सुन तो फिर, जो कई मैं ऊके घरे गओ, हाँ, हाँ। एकदम मंगावे गओ, सो ससुर घरे नहीं मिलो मोय। बा बहू मिली सो मैंने के कन लगे, फिर आइयो तुम फूफा जी बाद में। हाँ, हाँ। मैंने चलो ठीक है, हो जाए, जब दे दियो 2-3 दिना में। हाँ, हाँ। कह दियो उसे, कन लगे, "हओ, 2-3 दिना में आइयो।" हाँ, हाँ। सो फिर मैं गओ। हाँ, हाँ। मैं गओ सो ससुर बा बहू आवे सो मैंने के, मैं तो इतना ही बैठू बा, कन लगे, "यहाँ फूफा जी भीतर भागे।" मैंने कि, "यहाँ मैं तो बाहर बैठू।" हाँ। बा जबरदस्ती लुबा के भीतर हैं बे। हाँ, हाँ। ऊने तो अनुआ छिना लगा दा, मोर हाथ पकड़ो दुनिया के ससुर का बताएं तो सब अब कही नहीं जा, जो जो उने कही राम मिले, वो खा गई बात, 40,000 रुपया खा गओ ससुर। तुमने गलत काम तो कहूँ सो, तुम बोए भीतर ना जा रहे। अरे मैं बोए हतो, अब तो का बताऊँ ससुर। सो आज चलो, आज हम चले, बोए में मंगाए आज पैसा, भीतर ना गए। हैं? हाँ। लुक जा तू, लुक जा, तो का बताऊं ससुर, मैं कतके भी जान तो दे, भाई में जान देवे रुपया। बात तो देखो, अबे कोहा पतो नहीं है। हैं? वो तो बात को तो है, तुम्हें ही पतो। मुँह तो पतो है, लेकिन अब का बताऊं, जैसो जैसो मुँह तो आत्मा फटाई ले जाए में होते। हाँ, तो आत्मा नहीं फटने। हाँ। दो चार आदमी लुबा ले होते, हाँ। ओके दो में हन टेवा, दो चार गाँव के लुबा होते इसे। तुम लेओ पैसा अच्छे ठाक ठाक के, जैसे तुमने पपैया कैसे गिने। दो चार अपने गाँव से लुबाया और दो चार होते से जोड़ ले। जा तो ते सही कह रहा वैसे बेटा। जो ये मैं क्या चाह भीतर ना पड़े गाँव के पेड़े से उगे का लगा उलट पुलट। हाँ, जा तो सही किया। तो फिर चलत है का? हाँ, चलो। लेकिन मोई दम तो नहीं पट रही कि बेटा बे जान तो दे भाई, मैं जान दे, मैं कद तो कही जा, मैं जान दे, लेकिन वो होते नहीं। कैसे, कैसे मैं जान दे, तो वहाँ भाई बात आ जाता है। तुम चलो तो हम संगे चले। मिल जे। ओए का ठाक ठाक के जैसे पपाई जैसे तुमने गिने वैसे ही गिने भी। मैंने तो वहाँ साठ टूर दई थी के ले भाई, मैं तो गए। हाँ, तुम कैसी बातें कर ले, चलो मैं चला संगे। तो फिर दो चावल वाले। हाँ। हाँ। चल तो फिर जब नहीं मानत तो फिर चल, नन तो ससुर में तो की जान दे भी भाई, मैं जान दे भी रुपया। नहीं, हाँ, तुम चलो, आओ उठो, जल्दी चलो। ले तो। तो क्या, क्या इंजेक्शन मिंजेक्शन लगने होंगे, बोतल मोतल। चलो तो जल्दी चलो। तो भैया, हमें कहाँ बुलाओ? अरे, इतना तुम्हें बताऊं, अब इनके पैसा है, दिलाते एक जगह दे दे इनने। अच्छा। तो इनके दो बुआ उन्हें हम का करने अपन। चलो, तो सब जने संगी हो जी सब। वो ये मैं क्या, सब जने चलो। जिसको दिल में बसाया था हमने, उसने दिल बस, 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 इतना ही रुक जाओ। अब भीतर नहीं जाओ नहीं। इतने लक्ष्मण रेखा खींची का लक्ष्मण रेखा, अरे ससुर तो का बताऊं, लक्ष्मण रेखा से जा गजब की रेखा है। तो कछु नहीं है, चलो इतने ही बैठ ले, कछु नहीं। इतने बैठ कहाँ ले, इतने कहे अपनी ऐसी तैसी करावे, इतने पंगा था बैठने, बैठ ले। मैंने पहले कही थी कि ससुर मोह भीतर नहीं जाने। अबे घबराता है, गांड में घली फूफा हन की हमें लग रहा हो। आओ, ये डरा है अभी। उनके पैसा दो। हमें तुमको पता है कुछ बे। अब नहीं ले, अब मैं नहीं रोक रहा हूँ, अब रंदे अब। अरे ना हाँ, आओ ना हाँ। अरे ना हाँ, चलो ना हाँ। इते। ये सब कछु नहीं है, लेकिन जे फोन करे ससुर ऐसी, ऐसी बेइज्जती है, मुँह इते करावे उन्नति, गांड में घली। तुम कह रहा है फिर? जो कहा जो थुथरा चल रहा तुम्हारा, कहूँ ना देख लई तुमने गांड में घली, तुम्हारे में घली। तुमने कत्ती सुना दी जेल में? कितने? जेल में, जैसे से हो रहा, चलो, चलो। वाकई में तुम्हारे मुंह पे लगान लगाओ। लगान लगाओ मैं। और तू है तेरी जिंदगी पे। तुमने जेल में सुनाई है, पता हमको सपना होत तो। कैसे सपने? रंदे, रंदे। आए दादा। ताला डाल दे। ताला नहीं, मैं 50 को चाय दे रहे। मुंह पे लगा। टेप लगा दे। वो ये मैं क्या? हाँ दादा, तो लावे नहीं आया अपन। हाँ, तो पैसा लेवे है, आए। तो मैं पैसा लेवे तो आई है, लेकिन जो तो देख के सोचा। अबे इतना कट दिमाग के है, सब बोल रहे, आज न पी रही। राई सी नचरा, राई सी नचरा, जैसे इके मिलने हो। इके मिलने होते तो ससुर हमें लगत के गाँव में लुगाई ठोक देतो जो। देख गाँव आयो ना तो थोड़ा पगला से है ना, सोन ने तुमसे बोल दे रहते हैं ऐसे। जी समझदार है, लो। ऐसे पगला मोई हाय मिला। हाँ। अच्छा। तुम पैसा दबवान दे। दबवा दे। आप शांत रहिए। शांत होने दो। ओ। नंता बीच में कह दी वैसे ससुर। नास हो जाए सब हमका। अब तो इतना शांत रहते, पैसा मिल जाए। ऐसा धर लो, ऐसा जकड़ लो। हाँ दादा, पियो, पियो। ये तो पियो दादा। सुनील, सुनील। हाँ भाई, ले तो तुम्हारी करनी रज्जा। हैं? वोट है दादा। वोट है, वोट है। बुकेला ना, तेज बुकेला ना। हाँ, वाला तो तुम्हारी निकाल। अरे वो सुनील। अरे हार्ट अटैक आ जाए, हार्ट अटैक आ जाए, ज्यादा ना चिल्ले। ये कौन अपन में से टेढ़ो हो? ओ सुनील भज्जा। ऐसा ही है। सुनील भज्जा। देख तो जो पगला ही फोंक रहा, पगला फोंक रहा। चांद छुपा बादल में, रुको, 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 कोनो है, कोनो रुको तो ना। शर्मा के मेरी जान। अरे रुको तो ना, कोनो दरवाजे कोनो बुला रहा है। वो बुला रहा है हरदम, ऐसे मौसम में आ जाते कोनो। फूफा जी, ओ मतलब क्या आदमी है फूफा जी? फूफा जी? हाँ, फूफा जी हैं। वो तो लगते भाई पैसा मंगावे आ गए हैं। अब का बता सास को ढंग से रोमांस लो नहीं कहन दे रहा है जो फूफा। एक काम कर, उतर ना दिए, चल भीतर है, चले, उला कहाँ बोला, जल्दी चल। वो तो भीतर ही बैठो। जाके उन्हें सुन रहा ससुर। चले जाओ तो फिर। हाँ, तुम नहीं चले जाओ। हाँ, तुम्हें जब तुम्हें नहीं छोड़ो तो हमें छोड़ दे खाओ। अरे हमें तो फंसवा देत, हमें नहीं जाने। अरे तुम्हारे ये पैसा नहीं चाहिए, एकदम चले जाओ, अब हम ना हुआ तो चले जाओ। अरे आए तो हैं, लेकिन मुंह नहीं। गवाही देवे तो हमन हैं, टेंशन नहीं ले। अरे तुम चले जाते, कोला पड़ जाओ। अरे यार, तुम कैसी बात है कहने लगा, हम नहीं चले जाओ। ढकेलो ना। हाँ, हाँ। ससुर आग सी लग रही। चलो, हम लग जाना है अपन तो। चलिए। पहुंचा दें, हाँ। चलिए। अरे। जब तुम खुचे थे और अपन खूद दे उन्हें। अरे तो। वही क्या मैंने कही है, जाओ। कत भली है, लेकिन डग नहीं बढ़ रही, ससुर होनी है, डग नहीं बढ़ रही। पता है कौन वाला लक्ष्मण रेखा काटा, जाओ तुम भी दे। पाए करो। ओ भगवान। पानी डग जा रही माँ। तो तुम्हारे खूब में लगा पैसा। तुम चले जाओ। अरे चलो, चलो। पानी जा। पानी जा, तुम्हारा लक्ष्मण रेखा तुम पा नहीं कह पा रहा, लगत है ऐसा। अब मैं जा रहा हूँ। भाई, मैं क्या ऐसा सीना ठोक ठोक के जाओ, ऐसा, ऐसा। काटो। घुस जाओ। अरे काटो, लक्ष्मण रेखा कट जाओ। ऐसे जाओ, ऐसा। अब जा, तुम जमे हो। देख बेटा, जैसे ही फूफा आया है, सो तुई मम्मी चिल्लान लगे, सो कहियो के उते कुल के आदमी हैं, सो तुम्हें उनसे कहने कि जो हमारी मम्मी को हाथ पकड़त तो, ऐसी कह देने, ठीक है? ठीक है? आऊं तो सास के कुहा तो आऊं दे, टेंशन ना लेते बिल्कुल, हम तो हैं अबे। चलो, जा कह दे कि भीतर है मम्मी पापा, फूफा, फूफा, भीतर है मम्मी पापा। फूफा, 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 मम्मी, पापा, मम्मी भीतर हैं। अच्छा, तो ठीक है भाई। मोए माने में, मैं आपकी दूं आदमी लो वाले और 1000-1500 लुके हैं। अरे बे नहीं छूटने पैसा, तुम्हारा बाप मैं जा ससुर, तुम्हारा खानदान मैं लेके रहो भीतर पड़े, मैं जात। चिल्लिया ही चिल्लिया। बहुत मन से तुम्हें कौन है बेटा? कहियो के जो फूफा हमारी मम्मी को हाथ पकड़त तो ठीक है। जो कोई ड्रामा मचो है, जो कोई ड्रामा मचो, जो एक बे में भगवान कसम को छोड़। अरे, एक बे में दो नहीं। दो ओंठ तो फोत हैं, दो ओंठ तो फोत। अरे, एक बे में दो नहीं गली, सो पे दूसरी बे में गलाई, वो भी रहा की। अब बताओ, हम रोजा, रोजा पड़ो, रोजा गम खा जा। कभी आइए इतना। ओ बाप रे। रो, रो, रो। हाँ बेटा, ओए भैया। अरे आओ, अरे देखो तो पंच राजा हो, देखो तो हमारी घरवाली यहाँ अकेलो जान के ऊके भीतर पिड़ गओ तो जो हमारी घरवाली लेके वो ये हाथ माथ पकड़े ना, हमारी घरवाली को हाथ पकड़ो, ये बुढ़ा ने। फूफा का तो अपने आप कर। वो का पता का फूफा के जे को ना है। राम दिले ससुर सात पे की कसम सौगंध खा रहा मैंने, जो औरत नहीं करो। अरे जब मोए लायक से पूछ लो भाई, का कहो मम्मी के संग ही ना, का कहो बता। फूफा ने मम्मी को हाथ पकड़ लिया। अब देख लो, अब देख लो। अरे अब का देख है, पूछ लो सास के, पूछ लो। मारो सास के, हम मारो। नहीं करो, मारो, मारो। छुतील दो हम कत, छुतील दो हम कत। ए, गम खा रहा, गम खा, गम खा, नहीं बोला। अरे मारो, मारो, रिश्तेदार नहीं बोलो। अरे हो जा गलती। अरे तो हो जा गलती यार। अरे तो ऐसे कैसे हो जाए? अरे हो जा, मैं क्या कहा, रिश्तेदार तो ऐसे नहीं मानने। बहू बिटिया अरे नहीं मानने, क्या मान जाओ। अरे मारो सास के। हाँ, तुम गम खा, मारो। रिश्तेदार, ए, बच्चा। मारो, आ जाओ यहाँ। लगो। अरे लठिया दो हम कत के, लठिया दो। मारो सास के में, कोलैया मारो सास के में। देख तो राम दिले, अपन जित्तो होशियार को हुइए, हुइए। हाँ, ये बेटा ते को कौन हुई है, कौन हुई है? वो तो मैंने कही है राम दिले, अब तो सास को लौट के नहीं आ। ऊके गाँव कन के में धुब गई है बिल्कुल गाँव कन के सामने, और ना अपने गाँव कन के सामने धुब गई। अब तो बिल्कुल आई ना लौट के। अब चलो भीतर, चलो, चलो। चल तो राम दी बात पे मोएगा। हाँ, चलो। जा कहीं चांद छुपा बादल बस में। होगा, चलो, चलो। शर्मा के मेरी जान।